सिन्दूरारुणविग्रगां त्रिनयनां माणिक्यमौलिस्फुरत्तारानायकशेखरां स्मितमुखीं अभिनवशोरुगां पाणिप्याम् अलिपूर्णरत्नसहसं रक्तोत्पलप्रभृतीं सौम्यरत्नगडस्थरक्तचरणां ध्यायेत् परमाम्बिकाम् अरुणां करुणादरङ्गिदाक्षीं त्रिदभासाङ्कुशपुष्पबाणशाभाम् अनिमादिभिरावृतां मयूखैः अहमित्येव विभावये भवानीं ध्यायेद्पद्मसनस्तां विकसितवदनां पद्मभद्राय दाक्षीं हेमबाम्बीदवस्त्रां करगलिदलसत्केमपद्माम्बराङ्गीं सर्व अलङ्कारयुक्तां सततम् अवयतां भक्तनम्रां भवानीं श्रीविद्यां शान्तमूर्तिं सकलसुरनुतां सर्वसम्पत्प्राप्तिं सकुङ्कुमविलेपनां अलिगसुम्बिकस्तूरिकां समन्दहसिदेक्षणां ससरसावभासाङ्कुशाम् अशेषजनमोगनीं अरुणमाल्यभूषाम्बरां जबाकुसुमबासुरां दबविजौ स्मरेतम्बिकाम् ॐ श्रीमाता श्रीमहाराज्ञी श्रीमत्सिंहासनेश्वरी सिदग्निगुण्डसम्भूता देवकार्यसमुद्यता उद्यद्भानुसहस्राभा सदुर्बाहुसमन्विता रागस्वरूपभासात्या ग्रोधागाराङ्कुशोज्ज्वला मनोरूपेषु गोदण्डा पञ्चधन्मात्रसायगा निजारुणप्रभापूरमज्जद्ब्रह्माण्डमण्डला चम्बकाजोगभुन्नागसौगन्धिकलसद्गसा गुरुविन्दमणिश्रेणी गणद्गोडीरमण्डिता अष्टमी चन्द्रविभ्राजदलिगस्थलशोभिता मुखचन्द्रकलङ्गाभमृगनागिविशेषगा पदनस्मरमाङ्गल्यक्रकतोरणचिल्लिका वक्त्रलक्ष्मी परिभागचलन्मीनाभलोचना नवसम्भगपुष्पाभनासा दण्डविराजिता दारागान्धितिरस्कारी नासाभरणभासुरा कदम्बमञ्जरीक्लृप्तकर्णपूरमनोहरा ताडङ्गयुगलीभूतदभनोडुभमण्डला भस्मरागशिलादर्श परिभाविकबोलभुगु नववित्रमबिम्बस्त्रीनेक्कारिरदनच्छदा शुद्धविद्याङ्गुरागारदुजभक्तिदयोज्ज्वला कर्पूरवीडिगामोदसमाहर्षद्दिगन्धरा निजसल्लाभमाधुर्यविनिर्पर्चितगच्छभि मन्दस्मितप्रभापूरमज्जत्कामेशमानसा